जो सब बोलो जय नेपाल, जय नेपाल देश वाला। और प्रणाम नमस्कार आप सभी को। बहुत दिन बाद यूट्यूब पर वीडियो डाले हैं आज लाइव बोलकर। और हमारे साथ में फ्रेंड लोग यहाँ पर है राजू रेवल और ये है क्या नाम सूरज और वो मनोज कुमार। तो आज घूमने आए हैं पोखरी पर। यहाँ पोखरी है, बहुत सारे पोखरी इधर भी है, चारों कता पोखरी है। और बहुत खुशी लागत बा कि आज यूट्यूब पर वीडियो रखे के मौका मिलल बा। और आप सभी को बता दें कि आप सभी हमारे गीत बहुत जल्द आ रहल बा छठ संग जे सहनी फिल्म्स पर आई। तो आप सभी अगर सहनी फिल्म्स के सब्सक्राइब नहीं के तो सहनी फिल्म्स के आप सभी सब्सक्राइब करी। और हमसे जुड़े खातिर हमार फेसबुक पेज बाटे सावन सिकंदर। तो आप सभी फेसबुक पेज सावन सिकंदर के लाइक करी, फॉलो करी। जी हाँ, फेसबुक पेज बाटे सावन सिकंदर। तो फेसबुक पेज के आप सभी सर्च करी फेसबुक पर और लाइक करी, फॉलो करी। और ये वीडियो देखत मानी सावन सिकंदर ऑफिशियल यूट्यूब चैनल बाटे। अगर आप सभी इनके बता दें, अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के सब्सक्राइब करी और अपन प्यार दुलार दी। और आप लोगन ऑडियो वीडियो रिलीज़ करवावे के चाहत बानी तो हमार नंबर बाटे जे डिस्क्रिप्शन में नंबर बाटे हमार 9814812794। कॉन्टेक्ट कर सकत बानी, व्हाट्सअप नंबर बाटे। और ये बतावे खातिर आए रहली कि बहुत दिन बाद वीडियो बनावे के मिलल है। बहुत खुशी लागल कि काहे चारों ओर पानी ही पानी रहलक है, पानी ही पानी खेत में। देखिए खेत में धान बाटे चारों ओर, तो ये आवे के रास्ता न मिलत रहलक है। काहे ओने बाटे तो इन्ने बाटे पोखरी बाटे और प्लस में धान बाटे और चारों का धान बाटे। सड़क बाटे जे दूरी पर बाटे तो आवे के न मिलत रहलक है पर। और आज आईनी है तो बहुत खुशी लागल। लगभग 3 महीना बाद इस जगह पर आईनी है और बहुत ही खुशी लागल आके। और सोचने यही कि वीडियो भी बना दी। और लगभग 5-6 महीना जे कोरोना महामारी रखा, ये 6 महीना पर ही वीडियो डला हुआ सावन सिकंदर ऑफिशियल पर। तो आप सभी चैनल के सब्सक्राइब करिए। और फेसबुक पेज बाटे सावन सिकंदर, तो फेसबुक पेज के भी आप सभी फॉलो करी, लाइक करी, हमरा से जुड़ल हर एक जानकारी पावे खातिर। और साथ में ट्विटर आईडी बाटे सावन सिकंदर और इंस्टाग्राम बाटे सिंगर सावन सिकंदर। तो आप सभी चारों ओर फॉलो करी हमरा के। और छठ संग बहुत ही अच्छा संग बाटे और आ रहल है सहनी फिल्म्स के यूट्यूब चैनल के माध्यम से। तो आप सभी सहनी फिल्म्स के सब्सक्राइब करी, चैनल के लिंक नीचा डिस्क्रिप्शन बाटे। और बस इतने कह के चाहत न रही है। प्रणाम नमस्कार, जय नेपाल। जो सब बोलो जय नेपाल, जय नेपाल जय नेपाल देश वाला, जय मदेश।